एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। विधि राज्यमंत्री एस पी सिंह बाघेल होरें आखेआ ऐ जे फास्ट ट्रैक अदालतें ते लोक अदालतें दे न्यांऽ दोआने दे कम्मै च मती म्हत्तवै आह्ली भूमिका ऐ। कोविड नियमें दी सख्त पाबंदियें तैह्त सालाना कटरा नराता उत्सव कल शुरू होआ'रदा ऐ। कश्मीर घाटी च आतंकवादियें बक्ख-बक्ख वारदातें च त्र'ऊं आम नागरिकें दी हत्या करी दित्ती ऐ ते ट्राइफेड ने जम्मू कश्मीर च जनजातीय समुदाय दे कम्मगारें गी बढ़ावा देने लेई 50 करोड़ रपेऽ दी रकम मंजूर कीती ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्लें इक जरूरी सनेहा। राष्ट्र ने 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घरा दे अंदर र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। कनून ते न्यांऽ सरबंधी केंद्री राज्यमंत्री प्रोफेसर एस पी सिंह बाघेल होरें कल राजौरी जिले दा दौरा कीता। उंदा एह् दौरा केंद्र सरकार आसेआ लोकें तगर पुज्ज बनाने लेई चलाए जा'रदे कार्यक्रम तैह्त हा। इस मौके पर किट्ठे गी संबोधित करदे होई मंत्री होरें फास्ट ट्रैक अदालतें ते लोक अदालतें दी लोकें गी तौले न्यांऽ दोआने सरबंधी भूमिका गी उजागर कीता। केंद्री मंत्री होरें हायर सकैंडरी स्कूल चिंगस दा दौरा कीता ते विद्यार्थिएं ते अमले कन्नै गल्लबात कीती। मगरा मंत्री होरें प्रधानमंत्री आवास योजना, पीएम उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री किसान सम्मान निधि जनेही बक्ख-बक्ख स्कीमें दे लाभार्थिएं कन्नै गल्लबात कीती। मंत्री होरें बक्ख-बक्ख स्कीमें तैह्त मंजूर चिट्ठियां लाभार्थिएं गी सौंपियां। कल्लै थमां कटरा च 9 दिनें दा सालाना कटरा नराता उत्सव शुरू होआ'रदा ऐ। सूबाई प्रशासन आसेआ इस उत्सव दा सरिस्ता मैह्कमा सैलसफा जम्मू दे सैह्योग कन्नै कीता जा'रदा ऐ। कोरोना महामारी दे चलदे पिछले ब'रे कटरा फेस्टिवल नेईं लोआया गेआ हा। ऐकती एह् आयोजन कोरोना दे चलदे जारी दिशा निर्देशें दी सख्ती नै पालमा करदे होई मनाया जाग। 7 अक्तूबर कोला लेइयै शुरू होइयै एह् उत्सव 15 अक्तूबर तोड़ी चलग। जम्मू कश्मीर च धार्मिक सैलसफा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै कटरा नराता उत्सव मनाने दी शुरुआत 1996 च कीती गेई ही। रियासी दे जिला विकास कमिशनर होरें इस बारै जानकारी दिंदे होई दस्सेआ जे पैह्ले आंगर ऐकती शोभा यात्रा रोज दे रोज नेईं कड्ढी जाग ते एह्दा सरिस्ता नराता उत्सव दे पैह्ले ते खीरले रोज गै कीता जाग। राश्ट्री सतह दे भेंट प्रतियोगिता बी 8 दिनें दे बजाए छड़ा 2 दिनें तगर गै करोआई जाग। नटरंग थिएटर ग्रुप आसेआ पेश कीते जाने आले माता की चौकी आले आयोजन च बी आध्यात्मिक विकास केंद्र कटरा च कीता जाग, पर एह्दा प्रसारण कन्नो-कन्नी एलईडी राएं बक्ख-बक्ख थाह्रें पर कीता जाग तां जे उत्थें लोकें दा रश नेईं पवै ते मते शा मते लोक इसी दिक्खी बी सकन। उआं प्रभात फेरी दा सरिस्ता पैह्ले आंगर हर रोज बस अड्डे कोला लेइयै दर्शनी ड्योढी, रघुनाथ मंदर ते भूमिका मंदर तगर कीता जाग। कश्मीर च पेश आई दी त्रै बक्ख-बक्ख घटनाएं च आतंकवादिएं त्रै नागरिकें दी गोली मारियै हत्या करी दित्ती ऐ, जिंदे च इक कश्मीरी पंडित कारोबारी ते बाह्रा समां आए दा इक होर कम्मगार शामिल ऐ। पुलसै दस्सेआ जे माखन लाल बिंजरू श्रीनगर च मशहूर दोआइयें दी दुकान चलांदे हे ते उंदी किश बेपंछानू आतंकवादिएं हत्या करी दित्ती। पुलस दा गलाना ऐ जे आतंकवादिएं बिंजरू होरें गी उंदी दुकान दे अंदर जाइयै गोली मारी। हमले च जख्मी होए दे बिंजरू होरें गी एसएचएमएस अस्पताल लेता गेआ, जित्थै उंदे जख्में दी तह नेईं जरदे होई उ'नें दम त्रोड़ी दित्ता। आतंकवादी इक होर व्यक्ति दी लाल बाजार कश हत्या करी दित्ती। इक होर आतंकी वारदात बांडीपुरा दे शाहगुंड इलाके च पेश आई, जित्थै आतंकवादिएं इक नागरिक दी गोली मारियै हत्या करी दित्ती। ओह्दी पंछान मोहम्मद शरीफ लोन दे तौर पर कीती गेई ऐ। पुलसै आखेआ जे मौके आह्ली थाह्र पर बाद्धू सुरक्षा बलें गी भेजेआ गेआ ते हमलावरें गी फगड़ने लेई तपाशी अभियान चलाया जा'रदा ऐ। कोविड-19 दे कल केंद्र शासित प्रदेश थमां 102 नमें मामले सामने आए। इंदे चा 29 जम्मू खित्ते थमां हे ते 73 कश्मीर खित्ते थमां। इनें मामलें दे सामने औने मगरा कोविड-19 दे कुल मामलें दी गिनतरी 3,29,991 तोड़ी जाई पुज्जी ऐ। कोविड दे 185 होर मरीजें दे नरोए होई जाने परैंत उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 139 कश्मीर खित्ते थमां हे ते 46 जम्मू खित्ते थमां। कुल तस्दीकशुदा 3,29,991 मामलें चा 1074 सक्रिय मामले न, 3,24,493 बल होई चुके दे न ते 4424 लोकें दी अजें तगर कोविड करी प्रदेश च मौत होई चुकी दी ऐ। इंदे चा 2174 जम्मू खित्ते थमां हे ते 2250 कश्मीर खित्ते थमां। कोविड खिलाफ इक होर बड्डी उपलब्धि हासल करदे होई भारत ने 92 करोड़ थमां बद्ध कोविड रोधी टीके दियां खुराकां लाभार्थियें गी लाई दित्तियां न। अजें तगर 92 करोड़ 11 लक्ख 80 हजार थमां बद्ध कोविड रोधी टीके लाए गे न। कल 54 लक्ख 8 हजार कोविड रोधी टीके दियां खुराकां लाभार्थियें गी दित्तियां गेइयां। दर्जेबंदी सरबंधी संस्था मूडीज नै भारत दी दर्जेबंदी आह्ली रूपरेखा दा दर्जा बधाइयै नकारात्मक समां टिकाऊ करी दित्ता ऐ। एजेंसी नै आखेआ जे इस स्वरूप च बदलाव दे फैसले समां मूडीज दे इस विचार दी झलक लभदी ऐ जे असल अर्थव्यवस्था ते माली अर्थव्यवस्था बश्कार नकारात्मक परतामी जानकारी समां झिगड़े औने दे जोखिम च कमी आवा'रदी ऐ। एह् मोदी सरकार दे सुधारें गितै बाहवाही ऐ। दर्जेबंदी आह्ली एजेंसी मूडीज नै आखेआ ऐ जे कम्मने कारवाइयें च तेजी औने ते सब्भनें क्षेत्रें दे खुल्लने कन्नै आर्थिक तौर पर परतियै तगड़े होने दा सिलसिला चला'रदा ऐ। मूडीज मताबक मोदी सरकार आसेआ घोशित सुधारें दी असरदार ढंगै कन्नै लागू कीते जंदे न तां फ्ही नीति सरबंधी कारवाइयें दा दोआरें पर खरा असर पौग, जेह्दे कन्नै मेद कोला बी मता संभावित विकास होग। मूडीज नै आखेआ ऐ जे अग्गें दिखदे होई उसी मेद ऐ जे भारत दी सकल घरेलू उत्पाद, जीडीपी, गी असल विकास दर दरम्यानी अवधि च औसतन कोला 6% होग। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। सब्भनें शा पैह्ले जवाब भेजने आह्ले त्रै श्रोताएं गी जेतू घोशित कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै-कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। भारत सरकार दे जनजातीय मामलें सरबंधी मंत्रालय दे जनजातीय सहकारिता विकास फेडरेशन, ट्राईफेड, ने जनजातीय समुदाय लेई केंद्रीय बक्ख-बक्ख स्कीमें गी जम्मू कश्मीर च लागू करने दे जतनें गी तेज करी दित्ता ऐ, जिंदे नै करसानें, कलाकारें, हुनरमंदें, कम्मगारें बगैरा गी मता फायदा पुज्जग। ट्राईफेड दे प्रबंध निदेशक होरें 50 करोड़ रपेऽ तोड़ी दियें बक्ख-बक्ख परियोजनाएं गी जम्मू कश्मीर च लागू करने लेई मन्नी लैता ऐ। उनें 1000 जनजातीय करसानें, कारीगिरें, उत्पादकें ते हुनरमंदें गी मुल्ख भरै च अपने बिक्री केंद्र खोलने च मदद दित्ती जाग, एह्दे बारै जानकारी दित्ती। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे अतिरिक्त प्रधान सचिव विवेक भारद्वाज होरें विजयपुर च बनाए जा'रदे अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान, एम्स, दा दौरा लाया ते उत्थें चला'रदे कम्में दी रफ्तार ते प्रगति दा जायजा लैता। इस मौके उनेंगी निर्माण कम्में दी मजूदा स्थिति दा ब्यौरा पेश कीता गेआ। एम्स जम्मू दा निर्माण 1661 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै कीता जा'रदा ऐ, जेह्दे चा 1452 करोड़ दी लागत कन्नै मैडिकल कालेज ते होर दूआ ढांचा त्यार कीता जाग, जिसलै कि 209 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै भलेआं अज्जै कल्लै दी टैक्नोलाजी पर आधारित उपकरण ते होर दूआ समेयान हासल कीता जाग। विवेक भारद्वाज होरें राश्ट्री जरनैली सिड़क प्राधिकरण ते सड़कें इमारतें सरबंधी मैह्कमे गी आखेआ ऐ जे ओह् सिविल निर्माण दे कम्में च तेजी आह्नन तां जे इनेंगी तौले मुकम्मल कीता जाई सकै। उनें सिंचाई ते हाड़ें दी रोकथाम सरबंधी मैह्कमे गी बी निर्देश दित्ता जे देवक दे कंढे सुरक्षा बन्न तफसीली प्रोजेक्ट रिपोर्ट दे मताबक ते मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर त्यार कीता जा। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें राया विजयपुर च सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू दे कैंपस दा दौरा लाया। इस मौके सांबा दियां डिप्टी कमिशनर अनुराधा गुप्ता होर बी मौजूद हियां। इस दौरान उनें उत्थें चला'रदे कम्में दा जायजा लैता। बैठक दौरान सैंट्रल यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर अशोक अयमा होरें सैंट्रल यूनिवर्सिटी च शिक्षण ते शोध कम्में, जिमीं हासल करने, इमारतें ते सिड़कें दे निर्माण ते होर दुए पैह्लुएं दी मजूदा स्थिति दे बारे च जानकारी हासल कीती। डिवीजनल कमिशनर होरें जिला प्रशासन सांबा गी हिदायत कीती जे ओह् नियमित तौरा पर बैठकां लान ते इस गल्ला गी यकीनी बनान जे रेही गेदा कम्म समें सिर सबूरा कीता जाई सकै। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। विधि राज्यमंत्री एस पी बाघेल होरें आखेआ जे फास्ट ट्रैक अदालतें ते लोक अदालतें दी न्याऽ दोआने दे कम्मै च मती म्हत्तवै आह्ली भूमिका ऐ। कोविड नियमें दी सख्त पाबंदियें तैह्त सालाना कटरा नराता उत्सव कल थमां शुरू होआ 'रदा ऐ ते कश्मीर घाटी च आतंकवादियें बक्ख-बक्ख वारदातें च त्र'ऊं आम नागरिकें दी हत्या करी दित्ती। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।